गोरूर काशी छ। ये पवित्र भूमी पर याडी मर्यामार गुडी छ, सेवाभायार गुडी छ, रामराव बापूर गुडी छ। आज अक्का भारत देशेम 14 ते 15 कोटी बंजारा समाज छ। बंजारा समाजेर काशी करन ये जागे मानेमा आयमानी छ। ये जागे पर तम से वरंगलेती आमेले छो। घणो घणो तमेन धन्यवाद छ। भगवान तमार कमाईम बरकत दिये। ई आपणे गोरवटेमा सेवा भायारो बाप भीमा नायक, याडी धर्मणी माता, सेवालाल महाराज याडी माता पिता रवो, ओनेन संतती कोनी र, ओनेन पुत्र कोनी र करन, वो कर्नाटक स्टेटेम रेते ते। सेवा भायार जन्मस्थान सुरगुंडन कोप्पा, हुन्नळी तालुका, शिमोगा जिल्ला, मैसूर प्रांतेम सेवा भायारो जन्म होच। सेवा भाया ब्रह्मचारी र, ओर लारा तीन भाई र, हापा नायक, बदू नायक आणि पुरा नायक। ई तीन भाई र, तीन भाईरो विस्तार र। सेवा भायारो बाप भीमा नायक ई गौरक्षक र, गावडी पोसमेलो तो। वरकन 3755 गौधन र, 360 घरेर वस्ती र, 60 नायक ओर सोबत र। जना बापू सेवा भाया जन्म लिदो, वैर 11 वर्षेम ओन देवी प्रसन्न वेगी। याडी शिरसी मर्यामा करन सेवा भायान देवी प्रसन्न वेगी। सेवा भायान देवी केला की तू सारी देश भ्रमण करताणी समाजेन जागृत कर, समाजेन अन्ने धनेरी ध। तो पछ बापू गावडी पर लुंदडी नाकताणी ओतेती कर्नाटकेती गावडी पर लेदळी करतो करतो कर्नाटकेती आंध्रेम आयो, आंध्र प्रदेशेम आयो। आता नबीपेठ करन, आंगाडी पहिलो मुक्काम बापूरो अनंतपुर जिल्लाम गुत्ती करन कच। ओते काही लोक कच नी के बा बापू जन्म छ करन। जन्म तो एकच जाग हेवाळो नी। ई वात जे छ, ई रामराव बापूर हातेर वात छ, ई आपणे हातेर वात छेई। तो जन्म कर्नाटकेम छ, और कर्मभूमी अनंतपुर जिल्ला गुत्ती जे कच, गुत्तीम छ। वो गुत्तीम बापूर सोबत जे काही नायक रेते ते, वो मिट्टू भुक्या करन र, वो मिट्टू भुक्या स्थान ओत छ, ओर सोबत पीर बली र। वो जागा पर काही दनेर बाद महाराष्ट्रेर लोक वो जागा कब्जो करताणी आज आपणे समाजेन आंध्र प्रदेशेम STम छा करन आपणेन हर वाते सवलत छ करन ओतेर भी डेव्हलप हेगो छ। कर्नाटकेम आपणे समाजेन SC छा आपण, ओते भी भरपूर सवलत छ। कर्नाटकेम SC छा, महाराष्ट्रेम VJNT छा। ये सारू बापू खूप काही कोशिश कीदो। वो आब सध्या आव कामेन आब बापू जायर बाद हम उसे रेगो जको सपनो हम पूरो करे सारू हम उसे कोशिश कररे छा। तो बापू ओतेती अनंतपुर आयो, ओतेती निजामाबादे कन नबीपेठ करन छ ओत आयो, ओतेती छिके पछ हैदराबादेम, ओत हैदराबादे महामारी साथ चालरी ती। म्हणजे कॉलेरा होतं नी, ये लार 2 वर्ष बीमारी आई ती। वो बीमारी साथ चालरी ती। तो जना पछ ओत निजामाबादे कन ओसे हैदराबादे बादशार खेती र, ओसे आपण गावडी ढोर से ओर वावर खागे, गहू चावळे। तो हैदराबादे बादशान खबर लागी की बाई असो कुणसो बंजारा छ भा, आपण से खेत खागे भा। तो ओतेती दी शिपाई मेलो हैदराबादेती, सोमा भंगी, केसा जंगी करन दी शिपाई मेलो। शिपाई आता पूछपाछ किदे येने ना की बा आता अतरा गावडी, अतरा ढोर, असो काई छ बाई। तो सोबते, अतरा सोबत तो भरपूर लोक र नी। जना काही बापूर आपण स्थान, समाजेर स्थान कतीच कोनी र नी। आपण इसे फिरस्ता स्थान र। आपण मुळेती छेके व्यापारी छा आपण। आज बडे बडे मोठे मोठे लकेशा बंजारा, सेवा भाया, एसे मिठू भुक्या, ये गावडी ढोरूरो गहू चावळ व्यापार करते छ। लकेशा बंजारा आज देशेमाई देशभर भ्रमण करतानी छे काही व्यापार किदो छ। तो पछ ओतेती हैदराबादेर बादशाह मालम हेगो, जना पछ हम बापूर सोबतेर जे लोक र, वो नात्या वरत्या, भिला कारबारी, पुरा वरत्या, रामचंद सात, धर्मी सात, ये जे लोक र, पछ वो सेवरेन समजान के बा, ई हमार समाजेर गुरु छ बा, ई हमार देवीर आशीर्वादेती ई से देश भ्रमण करणो छ। तमार जर काई नुकसान वेगो विय, तो हम भरपाई तमेन देना का छा। तो हनु केर बाद छिके पछ वो आश्चर्येम पड़गे की भाई, खायर बाद जर होटो देतो विय, तो काईतरी ये शक्ति छ बा। तो जना पछ तो बीमारी चालू ती हैदराबादेम, तो वोते हैदराबाद जे काई बादशाह र, वो बादशाह के लागो, वोते सिपाहीन मेलो की बा, हमार हैदराबादेम महामारी साथ चालरी छ, अन तमारो भगवान जर हमार हैदराबादेम आताणी इधर से शांति कर दिय, तो हम खरो देवन मान्या के लागो। तो बस बापून वो निमंत्रण दिने, बापून बला लेगे। तो बापूर वोर सोबत नात्या वडत्या, जाधव कसे न वडत्या, वडत्या, वडत्यार हातेम बापू लगी रेती ती बापून। वडत्या जसो जसो बापून सजेशन द, वो मार्फेती बापू चालतो तो। पण बापू तुळाराम घोडे बेसताणी, नात्या वडत्यार हातेम लगी देताणी, पाच भाई सोबत जाताणी हैदराबाद गे। जना हैदराबाद वो जे बादशाह र, ओन मालम र भाई, एवढा बडा जर संत आरो छ, तो मन तो राम राम करेवाळो छेचा, मन तो शीश झुकायवाळो छेचा। तो पछ वो छिके वोर कमरा र, वो कमरार गेट, छोटे गेट बणा मेलो। वो गेटेम दी खुर्ची मेल मेलो, एक बापू सारू, एक वोर सारू, बापू सारू, वोर सारू, दी खुर्ची मेल मेलो। जना पछ बापून वाटो, बापू मार घरेम झुकन माई आया करन, असो वोर मनेम विचार वो मुस्लिम समाजेर। तो बापू जाते बरोबर नात्या वडत्या हातेम लगी र, वो पहिलो पग दरवाजेम मेलते बरोबर दरवाजा ऑटोमॅटिक खुलगो। जान बापू पछ वोरे खुर्चीप जान बेसगो। जना छिके वो बापूर फोटो काढ मेले ते, काल्पनिक फोटो। सेवाभायार फोटो र कोनी। आज 300, 350, 400 वर्षेर आंगेर वात छ। जना छिके असे हुशार लोक र, बेटे बेटे चित्र तयार कर राखो। असे ज्ञानी लोक र जना वो टाइमेम। ई कॅमेरा वगैरे कोनी र, कॅमेरा आबा आया छी। तो जना बापूर फोटो काढ मेले ते। वो फोटो सारू बापू खूप काही कोशिश किदो, पण शेवटी काही फोटो मळो कोनी। पण काही दनेर बाद बा, पछ इसे वरले परले चिल्लर चालर लोक फोटो छ, फोटो छ, फोटो छ करन इसे हनु आमलेम लियाये। पण ओर बाद छिके काही दनेर बाद महाराष्ट्र गव्हर्नमेंट ई सेवालाल 15 फेब्रुवारी सेवालाल जयंती करच नी। तो पछ तमार आंध्रामा, कर्नाटकेम सेवालाल जयंती गव्हर्नमेंट करच। हो। तो महाराष्ट्रेम करणो करन रामराव बापू आतेर मंत्रीन को, हमार CMन, की बा हमार महाराष्ट्रेम भी जयंती तम करणो, तो येस करन को। तो बस सेवालाल महाराजेर फोटो द के लागो, बापून मांगे महाराष्ट्र गव्हर्नमेंट, बापून के लागो फोटो, सेवालाल फोटो द के लागो। तो हमाकन फोटो तो ओर छेचा, पण हमार जे समजा सेवाभायार भाई र नी, हपा नायक, बदू नायक, पुरा नायक, वो छे काई सेवालाल महाराज भक्तिवान छ करन छे काई, ओरो सोनेरो पुतळा बणा मेले छ। ऊ छ हमाकन पूजापती सारू। ओर हातेरो। तो बस बापू के लागो, भा के लागो, ओर तो के लागो, हमाकन सोनेरो पुतळा छ के लागो। ऊ जर तम समजा केते के लागो, ऊ सही छ के लागो। ऊ हमें वो फोटो हमाकन छे के लागो। तो ई जे घोडे बेसन छ नी पागडी वाळो, काळा घोडे बेसताणी, तम देखे हो, ऊ बापूर हातेर छ ऊ। तो ऊ छे के फोटो छे के बापू हमार महाराष्ट्र गव्हर्नमेंटेन दिनो। आज महाराष्ट्र गव्हर्नमेंट छे के हर जिल्हामा, हर तालुकामा, हर पंचायतेन वो फोटो छे के 15 फेब्रुवारीन पूजा व्हच। पण बापू वोतेती छे के देश भ्रमण करतो करतो छे के हनु आता निजामाबादेती कळमनुरी करन जातो हिंगोली कन, वोतेती मध्य प्रदेश गो, मध्य प्रदेशेन आज भी छे के बापूर नामेर जागा छ सक्तापुर करन, वो जागे पर लेगो, वोतेती सक्तापुरेती बापू छे के येन गो, नासिकेन गो, नासिकेन कसारा घाटे माई भील लोक गराशा चोर लेगे, सेवाभायार गराशा चोर लेगे। तो दवाळी दन छे के आपण पूजा, आपण रामावत जे छ नी, रामावती पूजा दवाळी दन आपण गावडी चोरी चली गी, सांड्या चोरो करन आपण ओ दन पूजा करानी। आपण जे जात भाई छ, चव्हाण, जाधव, पवार, ये से छे के वो ओ दन पूजा करच। पण वो पूजा करत ना, पण मर्यामा सेवाभायान केला गराशा आयसे बा पूजा करूनी करन। तो पण दुसरे दन छे के मर्यामा, सेवाभाया मर्यामान को याडी धुंडन गराशान छे के भील लोक भूर घरेम गोक मेले ओन साकळ भांगताणी। वो भी देवेर परीक्षा देके सारू। पण वोतेती बापू पछ गराशा आयर बाद दुसरे दन आपण पूजा व्हच। वोतेती पछ नासिकेती औरंगाबाद येन गो पुनान, पुनान एक गादी स्थापन कीदो। पुनाती नागपूर आये, नागपूरती सीताबर्डी कच नी, ओते भी बापू जागा स्थापन कर मेलो छ। ओतेती माहूरगडेन आयो, माहूरगडेन आता छे के ओतेती पोरान आयो। पोरान आयर बाद छे के आता पछ इसी ये जागे पर, ई जे के नगारा भवन छ, वो जागे पर बापू थांबगो तो। जना काही तांडो मांडो कंट्रोल आपण गोरू रो। तो ये गावेरो पटल्या जे र, पटल्या जान पूछो पछ भाई, आवडा बरावी लावा, लष्कर, फौज फाटा छ भा, काई छ भा? तो सोबते लोक केला का हमार गुरु छ केलागो, एर नाम केला सेवालाल महाराज छ केलागो, इन देवी प्रसन्न छ केलागो। जना पछ आतेर गामेर पटल्या केलागो, आता काई बेसी ती केलागो, ई खेत मारो छ केलागो, छ जको। ये माई आता तू थांब केलागो। पण आता बापू थांबगो, आता रसोई करन खातो तो, उलटा करन खातो, बंटा। बंटा करन खातो जना ओमे एक आंबलीर बीजा निकळो तो। वो आंबलीर बीजा झाड ओमे रहू। अब चलो गो, 300 वर्ष वात रहू। अब एक 7-8 साल व्हेच। झाड चलो गो। पण वो झाड बापूर हातेर खादे जोकोळ। पछ बापू केलागो, पछ याडी केलागो न तू वाया करला करन। पछ मर्यामा, सेवाभाया वाया करून किती तो नी, व्या करला करन केला। न बापू केलागो, ये जगेर लोक मनसे भाया भाया कच, म बेटी केरी पणू मर्यामा केलागो। म जे वाटे ती आई छु केलागो, होटो जजा केलागो, तो वाया करू नी करन केलागो। जना पछ आते ते बापू छे की पछ से गावडी चराय सरू जंगलेम चलो गो, से जंगल र न्या गाडी। वस्ती मस्ती काही कोनी, फक्त गाम र, तो रुई गडेम चलो गो। रुई जातानी छे की ओत गावडी गिवडी चराय, ओत मर्यामा जास्त हट्ट लेला। तो सोबत धर्मी याडी र, बापूर याडी। सोबत दुसरे बी लोक र काही, नात्या वेडत्या, भिला कारभारी, सात आठ एक लोक र। पण ओत बापू मर्यामा केला, तू वाया करला करन। तो वाया करू नी केला बापू केलागो। जना वाया करू नी करन केलागो, जना छे की पछ ओत जीव बापूरो समाधी स्वर्गवास वेगो। ओती ती पछ आत लाय। आत लायर बाद अग्नि दिने। अग्नि माईती वचन बोलो। अग्नि माईती वचन बोलो, सणल सुका मारो केळो, धोळो देवळ भांदल र सुका भाया। करन सेवा भाया अंगारी माईती बोलो, ई जागा आत छ। जना ती गादी आत स्थापन छ। म्हणजे सेवा भायार भाई हापा नायक। हापा नायक ई सेवालाल महाराजेर भाई र। वर ई गादी चालरी, जो अब ई हापा नायकेर गादी चालरी छ। हापालाल नाईक मोठो सेवा भायार भाई, हापा नायकेर सुकालाल महाराज, सुकालाल महाराजेर कसर सिंग महाराज, कसर सिंग महाराजेर रतन सिंग महाराज, रतन सिंग महाराजेर परशुराम महाराज, परशुराम महाराजेर रामराव महाराज, रामराव महाराजेन चलो गो जेन 4 साल वेगे, अब ओर जागे पर वो भाईर बेटा म छू, मार नाम छ बाबू सिंग महाराज। ये हनु हमारी परंपरा चालरी छ। ये घणो मोटो इतिहास छ। एकांत तम आयो, तो म तमने क्यू ये सेवा त। के वो साले बाईन बी से मालम छ। हनु ये घणो मोटो इतिहास छ। साले मा त सात आठ एक जत्रा भराव छ। रामनवमी न सेती मोट जत्रा भराव। दवाळी छ, नवरात्र छ, दर पौर्णिमान, दर मंगळवारी, कोजागिरी पौर्णिमान बापू चलो गो, गुरु पौर्णिमान जन्म छ वरो, सेवा भायारो 15 फेब्रुवारी छ। हनु से आता हजारो देश परदेशेती लोक आवच। आज से देश परदेशेती लोक आवच करन आपण बंजारा 15 कोटी समाज छ, आपण गौरक्षक छा, आपण गौ पालन कराचा करन आज महाराष्ट्र गव्हर्नमेंट जे छ, ये बाई खरे गोर छ करन आज महाराष्ट्र हमार गुडीरो आवडा ई डेव्हलप कररे छ। अभी डेव्हलप कररे छ, आता 700 कोटी रुपया देणे छ। आता मोदीजी, योगीजी, अब आजी 12 महिना काम चाले वाळो छ। 12 महिन्यार बाद बी छे के मोदीन, योगीन, मोहन भागवतेन लाताणी, ये से कळशेर पूजापाठ करेवाळा छा आणि समाजेरो से उदो उदो करेवाळा छा। हमार समाजे जे काही हम समार से आपणो तमारो हमारो बेटी रोटी खान पान से एकच छ। तमने अलग कॅटेगरी छ, हमने अलग कॅटेगरी छ, एकेक सूचीम लाणो करन हम भी गव्हर्नमेंटेन लढरे छा। ये मागणी सारू आज बापूरो रेगो जको आपुरो सपनो पूरो करे सारू हम आता बेठे रे छा। जय सेवालाल, जय मर्यामा, जय रामराव बापू, म बापूर भाई बेटा बाबू सिंग महाराज छू, ई तमने संदेश देरो छू।